जय जोहार संगवारी हो। तो आज मैं जेकर जेकर चैनल से शॉर्ट वीडियो के कलेक्शन लेके आए हूँ, ओकर नाम है पहला गुलशन सीजी टूरा, जेकर चैनल से मैं सिर्फ चार वीडियो लेके आए हूँ और चार वीडियो ही नितेश कॉमेडियन के चैनल से लेके आए हूँ और एक वीडियो, सिर्फ एक वीडियो धनेश भाई के चैनल से लाए हूँ। वो एकर सेती कि एक ही वीडियो नया रहिस हे, बाकी तो सब पुराना है जो तुमन शायद देख चुके होगे। तो ये तीनों झन के चैनल मैं डिस्क्रिप्शन में मेंशन कर दूँ, गुलशन सीजी टूरा, नितेश कॉमेडियन और धनेश भैया, सबके चैनल के नाम मैं डिस्क्रिप्शन में मेंशन कर दूँ, तुमन देख लेना। तो चलो वीडियो शुरू करथन और वीडियो पसंद आही तो लाइक कर लेना एक बार। तो चलो शुरू करथन पहला गुलशन सीजी टूरा के चैनल से। अरे, ते घर ला देखबे, मैं दाई के निराशी के फारम भर के आत हंव। महू जाहूं। त ते हा कहां उहां दार भात खा जाबे हो? दार भात खाए नइ जांव, महू माई लोगिन हरंव, मोरो निराशी के फारम भराही दाई कस। जान रहे दादा, ते माई लोगिन हरस तेला, फेर तुंहर मन बर नो हे वो, जिकर दांत झड़ जाथे, हाँ, बुढ़िया मन बर। पक जाथे, अउ डंडा धर के डुगुर डुगुर मन बर ना, तिकर मन बर। जाने छो, मोर बर ए। ए देख, ले। मोर चुंदी ह पाक गे, मोर डोकरी हो गया, अब मोरो निराशी अउ आधार कार्ड? मिलही। चा। सरकार पागल थोड़ी है। मिले वो, नहीं मिले तोला। का बात? डोकरी कस तो दिखत हे, फेर आधार कार्ड में थोड़ी डोकरी होय हे। मोला निराशी नहीं मिलही गा। नहीं मिली। सरकार पागल थोड़ी है। ये दूसरा वीडियो ए साड़ी ले साड़ी, 1000 रुपया में दो साड़ी। आवा दीदी, आवा बहिनी, ओए लूट ऑफर के फायदा उठाओ। साड़ी 8000 के बेचत हे। हाँ, दिखा ना भैया। भाई, चटाई उटाई हे का? देख दीदी, एक नंबर साड़ी दिखात हंव तोला, मात्र 500 के साड़ी हरे, एक नंबर दिखही तोर में। अई लुगरा वाला, अब दो जोड़ी बदला चार जोड़ी लेवाहूं ओखर तीरन। क्या सोच है रे तेरी? ए जी, लुगरा वाला आए हवय, मोला 1000 रुपया दे, मैं लुगरा लेहूं। गाड़ा कन तो पेटी में भराए हे, अउ कतेक लुगरा लेबे? नहीं लेना है, भाग। ठीक है ना, मत दे पैसा, तेनी चारी पाँच ठन तो भरे हे। सकबो का? बढ़िया सन दिखा न भैया, पसंद आथे। ठीक है दीदी, तोला एकर से बेहतरीन साड़ी दिखात हंव। ये देख, 40 साल पहिनबे तभो ले एकर रंग नहीं छूटे। कतेक कतेक के हरे भैया तोर लुगरा ह? मात्र 500 रुपया ताय दीदी। ओहो, लुगरा सन लुगरा नहीं है, 500 के का है? बने बने निकाल, तीन चार जोड़ी लेबो ना बहिनी। हाँ, सही ताय गा। अरे मोर पास एक से एक डिजाइन हे वो, रुका दिखात हंव। ये देख। तोर मोर मया के रेलगाड़ी। सही रेट बता भैया। अब 250 रुपया खरीदी दीदी, 300 रुपया लगा दूं। एक झन तो लिस कम से कम। 50 रुपया कमाबेच करूं ना। हाँ, टाप लिस। काला बताही गा, तोर तीरन के साड़ी एको ठक रंग ढंग नहीं है, टार। ये दे। तोला मना कर रहा था, तभो ते का कचो? कहाँ पैसा पाचो? का कर? अजी। काय अजी? कितना चोट्टी है बता। लिस नहीं है, चुरा के भाग गइस साड़ी। चल। अब ये तीसरा वीडियो भी ओकरे गुलशन सीजी टूरा के चैनल। दे पैसा वापस कर। बारे। तो साला बहुत नीच आदमी है। अच्छा, तभी कहा था पीला वाला साड़ी कहाँ है के? हाथ रे चोट्टी। दोनों देखा पड़ गई। दे बिहनिया ल कत्ती मुसक बिलम जा घुसरा में तो कर थोतना ह नी दिखत हवय मोला। अब एती ये भात ह डबकत तेला देखो, यो तो लइका बिचारी मोर क्यों क्यों रोवत तेला देखो। अउ रुकबे बेटी रुकबे, आत हंव। आत हंव बेटी, आत हंव रे, देख तो। घूमू आए हस का? ते घूमे बर आए हस का? ये दे दुकान गे रहेंव भाई, साबुन ले बर। ते कहाँ बिहने बिहने लेती तेती छुछुआत हस गा? रुकबे भाई, कोन छुछुआत रे? साबुन ले ल गे रहेंव, जान रे। आजकल के लड़का मन ला ट्रेंड कर दे, आजकल के जो लड़की मन जात। तेरो कपड़ा दिखत हवय, एल धर, ए लइका सेकबे। मैं नहीं धरंव दादा, मोर सेके उके नहीं आवय। एमा का हे? ए दइसे दइसे का बस होए, अउ ते अपन लइका नहीं जतनबे, त का पड़ोसी आके जतनही? धर, भात ह गिला होत, मैं भात ला देखत हंव, आगी लात हंव तान से। छी रे। हाँ, हाँ, जा, जा, जल्दी ला। अरे ला ना जल्दी कन गोड़ छी रे। गुलशन सीजी टूरा के ये चौथा और लास्ट वीडियो। ये तेरे हाथ दी, तब हम नहीं से बात रहे हो। अरे आना जल्दी कर रहे हो, मुंह खुश रहते हैं। बोला धीरे धीरे से चल के। मैं भाग, का भाग, चपके हो, मैं भाग लेते, कहाँ घुस होई? पाँव परत हँव काका। खुशी रह, खुशी रह। पाँव परत हँव बाबा। खाली पानी खुशी रह, खुशी रह। कहाँ जात हव भाई तुमन रापा टसला धर के? अउ मैं छट्ठी के कार्ड दे बर आए हँव। ले जा रे काका ल बइठार, मैं जात हँव ते पाछू आबे। ओके मम, चल बाबा। चल बेटा, चल। ले बैठ बाबा। हाँ बेटा, हाँ, हाँ। अरे पानी लाओ। खुश रहो, खुश रहो। अउ ये दे छठ के कार्ड हे। पुत्री पुत्रा। फेर तुंहर घर एको झन का दिखत नहीं हे। ए दादा, ओतना तो तोर उमर नहीं हे। हमर घर कोरी कन लइका गा, कोरी कन। हर महीना में एक लइका पैदा होय। नहीं होय गा, कोंडम नहीं जाय। अरे, एको ठन तो मच्छर नहीं दिखत हे। तो राखी फाल्ट हो गे का? फाल्ट हो गे। पूरा मोहल्ला के लइका मन इकट्ठा कर ले, देख लगथे। बनवा ले, बनवा ले। जात रहे हमर। अब ये चार वीडियो हे नितेश कॉमेडियन के चैनल से। आवा रे, तुंहर बाबा आए हवय। जनवरी, फरवरी, मार्च, अप्रैल, मई, जून, जुलाई, अगस्त, सितंबर, अक्टूबर, नवंबर, दिसंबर। लइका के बरदी हे, ये तो पूरा क्रिकेट टीम हे। अब ले खवा बाबा तोर बिस्कुट ला मोर लइका मन ला। अब दे गा बाबा खाओ। उठाइए ना। हेलो। ए जी, आज मोर बर्थडे हे अउ ते अभी तक नहीं आए हस। बस रास्ता में हों बेबी, जल्दी पहुंचत हों। हाँ ठीक हे, जल्दी आ। अउ पिछले बार की तरह खाली हाथ मत आबे। ठीक है, समझ गया। गीत में शहनाई में, ख्वाब में पुरवाई। बेबी। जरूर कुछ काम। आई हूँ माई। Happy birthday to you. ले, ईद ले। खाली हाथ मत आबे तो चूड़ी पहन के आए पागल। Thank you. Nitesh comedian के ये दूसरा वीडियो। अरे टेंशन मत ले, खाली हाथ नहीं आए हों। वो अलग ही लेवल का बंदा था। Thank you baby. आए में बहुत टाइम लगा देस यार। एड्रेस पता नहीं रहिस बहन। ले चल घर चल। अरे बाप रे। बहुत गर्मी हे यार, चल ना तालाब नहाए बर। अबे पूरा खानदान में आज तक कोई तालाब में नहीं नहाए हे, मैं तालाब में नहाऊं? अबे स्विमिंग पूल में नहाथन बेटा। ठीक है। वैसे आज अपन वाटर पार्क जा रहे हैं। ये रे। है तो चलो। अरे वाटर पार्क। लड़की देख के होशियारी मारत रहिसे। चल जल्दी नहा बहन। हाँ। नितेश कॉमेडियन के चैनल की ये तीसरा वीडियो। मजा आ गई। हाँ। ए रे, ए लोगल के साथ। गर्मी है तेरे में, गर्मी देखी कहाँ है तूने? रिफ्लेक्ट। सूरज चांद में बदल गए। मतलब जल गए, अपने रोशनी में जल गए। नितेश कॉमेडियन के चैनल के ये चौथा और लास्ट वीडियो। जेठ की दोपहर में गर्मी लगे है रानी, गर्मी लगे है। ए जी। कूलर। ये देख, नया कूलर। चलो आरती पूजा करो भाई। ए, रहा नहीं जाता। आए हो मेरी जिंदगी में। चलो। कूलर कुर्ती में लगा। नया कूलर है। अरे यार, ये कूलर चालू कैसे नहीं होथे? मैं मिस्त्री लेके आत हूँ। अरे मिस्त्री मत बुला, छोटे मोटे खराबी होही, ओला मैं ठीक कर दूँ। लेकिन। लेकिन का? ते लेडीज मन ला कम समझथस? मैं मॉडर्न जमाना के नारी हरों, सब कुछ कर लेथों। चल ठीक है, बना। अभी मजा आएगा ना भिड़ू। घायल परिंदा है तू, दिखला दे जिंदा। सिस्टम पाड़ देंगे। मॉडर्न युग के महिला जरूर कुछ कांडे होही। ले बेटा। हाँ। चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ। अब चालू कर। ठीक है। हाँ। ये तो मैं भी नहीं सोचे रहेंव कि कूलर के, मैं तो सोचेंव कुछ फट जाही या कुछ होही, पूरा कूलर ही चलही, ये नहीं सोचे रहेंव। ये काम सिर्फ नितेश कॉमेडियन के ही वीडियो में हो सकथे। अब एक वीडियो धनेश के चैनल से। उधारी मन पैसा। पैसा। सिर्फ एक वीडियो। ए, चल धर, कोनो झन बता। ए धनेश, दे तो। गोवा मसाला चिमनी। उधारी के दाऊ। ए, 200। ले, बाद में देबो। ए। अरे यार धनेश, तहूँ घर के आदमी हो यार। चलते। घर हो चाहे पर हो, नियम सबके लिए एक है। उधारी मना है, पैसा रही त आके ले। ये दिलीप, धरा दिस ओला। चोरी चोरी बेचत रहिस हे। अरे बस काम कर दे होतिस।